वक्त केतरो भी रुकी जी गुजरे तू मुझी आई ऐं मुझी रहंदी। वो त मां कंहिंजी थियण वारी आहियां। जमाल खान हिते जे नंगन इज्जतन जो मुहाफ़िज़ा कुर्बानो जी मोहब्बत जो आवाज़ उनखे दबाइण जी कोशिश न कजां। तू पका चाला खान बालाज खान जे उसूलन जी किताबन में यो लिखिल ही ना है तो बालाज खान जेके चाहे वो बेके जी थी वने। उन ता जे कसब के ललकारियो है। जेके तू मुखे जख्म ॾिना आहिनि न उहे हाणे नासूर थी विया आहिनि। था मना इंसाफ़ दे। मां पंहिंजे मुरीद जो अहिड़ो बदिलो वठंदसि सॼी नस्लूं तुंहिंजी यादि कंदियूं। तो मुखा नाराज थी वही छा? तो का नाराज थी मरणो अथम छा? तू ता मुंहिंजी साह जी रग आई। अज जा उहे बलोच किथे आहिनि जेके कोल ऐं इकरार खे पाणी ॾियनि। तूं चवण छा थो चाहीं? माफ़ कजांइ जमाल खान, तुंहिंजी गैरत लाइ किथे मरी चुकी आहे। बुधा गुलबानू ये जुल्म के करो है के करो है। चाचा तू वनो ही आई तुझे सब हथियार मुंह तक कुछ कोने ये कहते हम लोग करे पुछियो कम ना है मुंह तो दो केड़ो कयो है मुंजो पुट मुराद पुत बेडो हो ओए हाणे मरण ला तैयार थी वञ। गुलबानू गुलबानू मंजरी तू मान। गुलबानू ख्याल रख जाए। गुलबानू तो ही छा कयो? बाबा गुलजरी जो तो को भी कसूर ना है। तू तो इतना हरू भरू खून करण तो चाहे ये न कर बाबा। गुलजरी के न मां तुझे जो मुहक कहीं छोड़या वो तो मुझे मोहब्बत है। खामोश बदतमीज यार दुश्मन जो नालो ज़बान ते आंदो थई तो मां तुंहिंजी ज़बान कटे छॾींदुसि। केतिरा ॾींहं बचंदे गुलज़रीन आओ तोखे ज़िंदा न छॾींदुसि कॾहिं बि न।
जब जमाल जी का खबर पई अलाए कहिड़े जबल जे चुरमी लिखी हुआ किथे हूंदो जबल खां ॿाहिरि न हूंदो असीं ॻोल्हे लहंदासीं जेकॾहिं कंहिंखे शक पइजी वञे त कंहिंजे शक सां असांजो नुक़सानु न थींदो पर जमाल जो नुक़सानु थी सघे थो हींअर असां पंहिंजो नुक़सानु बर्दाश्त करे सघूं था पर जमाल न जब कुझु बि हुजे पर पहिरीं असांखे जमाल जो साथ ॾियणो आहे असां तोसां गॾु आहियूं जानब जेको हुकुम कंदे जमाल आहे सिर्फ़ हाज़ुर आहे ठीक चांहि ठाहे वठ अॼु राजा वारनि जी दावत आहे सुठो कलाम ॿुधाईंदुसि त सुठा पैसा मिलंदा जी बाबा बाबा तव्हांखे ख़बर आहे सुबुह छा थियो छा थियो मां जॾहिं पाणी भरी पई अचां न त कुझु माण्हुनि मुंहिंजो पीछो कयो छो अलाए मूंखे कहिड़ी ख़बर ऐं उहो हमरा बंदूकनि सां गॾु हुआ पुट तूं इहो ख़्यालु दिलि मां कढी छॾ हिते कोस्तान में को बि ओपरो माण्हू न ईंदो आहे हूंदो को माल वारो को पहिरो विञाइजी वियो हूंदुसि उन जी ॻोल्हा में हूंदा न बाबा हू माल वारो या धनार कोन हो मूंखे को शिकारी पियो लॻे बाबा इहो तुंहिंजो गुमान आहे हिते कोस्तान में शिकार ते पाबंदी आहे पर पुट केर बि हुजे पाण खे छा कंदो तूं चांहि ठाहे वठ पोइ हू मूंखे ईअं छो पिया ॾिसनि मूंखे ईअं लॻियो त जीअं हू मुंहिंजो पीछो पिया करनि बाबा कुझु बि न आहे तूं इहो वहम न कर मां बि छा कयां थो जेकॾहिं को अहिड़ो माण्हू नज़र आयो न त मां ॾिसी थो वठां भई जिन खे तो चाह खन मूंखे वञिणो आहे संगत सीरे हा बाबा नीका नेका पाण बि तुंहिंजो ई इंतज़ारु करे रहिया हुआसीं वॾो मुड़सी वारो कमु कयो थी पर हिन चाकर खान खे बि लेटाए अची हा त पंहिंजी दिलि ॾाढी ख़ुशि थी पूरे कोहिस्तान में तुंहिंजी इहा हाक हले हा त जमाल खान पंहिंजे पीउ जे क़त्ल जो प्लान थो वठो ख़ैर चवंदा आहिनि त दुश्मन जी दांगी भगी त बि चङो शेर बहादुर चाकर बि मरंदो केसी ताईं बचंदो हेठि त मुंहिंजे वारे में ईंदो न हिकु गोली हणंदोमांसि सीने में साह भरू हुकुम कर जमाल खान मां तो लाइ छा थो करे सघां मूंखे जियदान घुर्जे जियदान मूंखे अहिड़ी जाइ ते थम जिते दुश्मन जो गुमान बि न वञे त मां किथे थमियल आहियां अहिड़ी जाइ ते मूंखे थम तोखे हाणे ही पहाड़ जियदान ॾींदा तुम महफूज़ रहंदे पर शेर बहादुर खान तूं बेफिकर थी मां तोखे अहिड़ी जॻह ते छॾे ईंदुसि जिते कोहिस्तान जा माण्हू त छा पर जानवर बि जाती नथा पाए सघनि बस यार तुंहिंजा इहे थोरा मां न लाहे सघंदुसि दोस्तनि ते थोरा न हूंदा आहिनि पर यारीअ में त सिर बि ॾिबा आहिनि हुकुम खनी शेर बहादुर तई ख़ातिर मई सिर बि हाज़िर है वक़्तु अचण ते इहो बि घुरी ॾिसंदुसि फिलहाल तूं हल त
तो के अली महफूज जाए ते छॾिया। जुज़ त जुज़ो को आहे हस्ते खसे को आहे अबा को आहे मुसाफिर आया पानी तो प्यारो जमाल जेको बि कयो आहे ग़लति कयो आहे। उन सां सॼो कोहिस्तान भड़को ॾेई बबड़ बणिजी वेंदो ऐं उन आड़ाह में सुकनि सां गॾु सावा बि सड़ी रख थी वेंदा। पर अबा तव्हां बि हुनखे कोन रोकियो। मुंहिंजे लख दफ़ा सम्झाइण खां पोइ बि हुन अहिड़ो क़दम खयो आहे ऐं इन अमल सां हुन जो अज़ालो अलाए केतिरनि ख़ानदाननि खे भरणो पवंदो। जेकॾहिं को जल्द फ़ैसिलो न थियो त राजनि जा चङा ऐं सुलझल माण्हू मरी वेंदा। कोहिस्तान में माण्हुनि जो ॾुकार थी पवंदो। शायदि मां पंहिंजी उमिरि में वरी हिन कोहिस्तान में चंग बांसुरी सुरंदे ऐं बलोची लेलड़ी जो आवाज़ ॿुधी न सघां। अब्बा जमाल खे त कुझु कोन थींदो न? पुट हींअर ई चूड़ियूं भञी अछो वॻो पाए अच। इएं छो तो चवीं अब्बा? हैरा तो लुठ। ना जिनक ना मुल्क भली रही ऐं इन बाहि जे सेक खां केर बि बची न सघंदो। अब्बा छो तो मुंहिंजो हां ॾारी? इएं न चओ, न त मां जेरे ई मरी वेंदसि। अलाह मुंहिंजे जमाल ना ख़ैर करे।
हाणे त शायदि को फ़ैसिलो बि न कंदो। सॼो कोहिस्तान चाकर जो भरिजल ईंदो, छो त जमाल वॾे सरदार बाज़ महमूद ख़ान जे फ़ैसिले जी भञकड़ी कई आहे। छो त जेको बि सरदार वॾे जे फ़ैसिले जी हिकु दफ़ो भञकड़ी कंदो आहे, कोहिस्तान बदर करे छॾींदा आहिनि या सरेआम हुनजो सिर कलम करे छॾींदा आहिनि। अब्बा, मां छा कयां? मुंहिंजो जीअण मरण त जमाल ख़ान सां आहे। उन्हनि खे जो जमाल जे बदले में मूंखे क़त्ल करे छॾियनि, मुंहिंजे जमाल खे कुझु न कनि। जेकॾहिं ईअं हुजे हा त केर बि इंसाफ़ जी कुर्सी ते वेहण जे बजाए पंहिंजा हथ ठोकिया फ़ैसिला ॿुधाया ऐं कोहिस्तान में को बि आदम जो औलाद न बचे हा। सब्र कर धीअ, सब्र कर। जेको बि थियो उनखे रब जी रज़ा सम्झी ख़ामोश थी वेही रह। मूंखे त उन वीचारे गुलज़रीन जो ख़्यालु थो थिए, वीचारो मुफ़्त में मारिजी वेंदो, अलाए किथे हूंदो हींअर। बाबा वाला तोखे मारींदा। बिन प्यार करण वारनि जी मोहब्बत में कहिड़ी ताक़त हूंदी आहे। अदा, तव्हां हिते? गुलज़रीन, तो एॾा छीक कॾहिं खे? तोखे न कोहिस्तान जे जबलनि में अकेलो न अचणु घुरिजे हा। दुश्मन तुंहिंजे पुठियां आहिनि, कंहिं बि वक़्तु तोखे मारे सघनि था। पंहिंजो ख़्यालु कर। अदा, तव्हां गुलबानू जे भाउ खे मारे करे ॿारनि ॿारियो आहे। उन भाउ खां मां त छा, कोई बि नथो बची सघे। भले मूंखे मारे छॾे, पर तव्हां ते कहिड़ो फ़र्क़ु थो पवे? छो फ़र्क़ु नथो पए? तूं मुंहिंजो नंढो भाउ आहीं, मुंहिंजे जिगर जो टुकड़ो आहीं। छा अटकियल आहे तो में मुंहिंजो? मथां थो अचे त को फ़र्क़ु नथो पए, फ़र्क़ु पए थो। अदा, मुराद बि त कंहिंजे जिगर जो टुकड़ो हुयो। उनखे मारण में तव्हां कुझु सोचो कोन त ही मां कहिड़ो ज़ुल्म करे रहियो आहियां? हुननि जेको असांजे पीउ खे क़त्ल कयो, उहो तोखे नज़र कोन थो अचे? बाक़ी हिननि ते ज़ुल्म तोखे अखि में वार वांगुरु चुभे थो। अदा, बाबा जो मौत त इत्तेफ़ाक़ हुयो। इहो कूड़ा बकवास आहे, निसोरो कूड़। के तोखे इहे पटी पढ़ायूं? अदा, इहो कूड़ न आहे, सच आहे। मुराद खे तव्हां भेॾो ई मारियो आहे। इहो तूं न, मजनू, तुंहिंजे अंदर में गुलबानू जो जेको इश्क आहे न, उहो आड़ा बणिजी वियो आहे, उहो पियो ॻाल्हाए। ॻाल्हि ॿुध गुलज़रीन, तोखे गुलबानू खे विसारणो पवंदो। तुंहिंजी शादी शहरबानू सां कराईंदुसि। मता इहा भुल हुजे त तूं गुलबानू सां इश्क थो करीं। मजनू पैदा थियो आहे असांजे ख़ानदान में। अदा, इहा मां शादी कोन कंदुसि। मां तूं पंहिंजो पाण खे अकाबर थो सम्झी? न पंहिंजे ॾे भाउ खे जवाब थो ॾी? छा तूं हिन कोहिस्तान ऐं राज भाग जो चङो मुड़ुसु आहीं जो ईअं तूं मूंखे जवाब थो ॾी? उहा शहरबानू असांजी पंहिंजी आहे, असांजो रतु आहे, असांजे चाचे जी धीउ आहे। तो लाइ अखियुनि में जायूं कयूं वेठी आहे। ॾिस गुलज़रीन,
तू भी हुन सां ॿ लफ़्ज़ प्यार जा ॻाल्हाए न। अरे सोट थी ॾाहो थी। अदा साईं, मां हुनखे कुड़ी मोहब्बत जो यकीन नथो ॾियारे सघां। जॾहिं मां हुन सां शादी करण ई नथो चाहियां त हुनखे धोखे में छो रखां? अदा साईं, ॿीहर मूंसां अहिड़े क़िस्म जी ॻाल्हि न कजो त बहितर आहे। छो न कयां तोसां ॻाल्हि? तुंहिंजो वॾो भाउ आहे। बाबा जे क़त्ल थियण खां पोइ तोखे माउ पीउ बणिजी पालियो अथमि। तुंहिंजे पीउ जी जाइ ते आहियां, वॾो भाउ आहियां। हाणे तुंहिंजी शादी उते थींदी जिते मां चाहींदुसि, छो त घर जो वॾो मां आहियां। फैसले जो हक़ मूंखे आहे, मूंखे। अदा साईं, जेकॾहिं मां शादी कंदुसि त गुलबानो सां ई कंदुसि, न त कोन कंदुसि। दुश्मन जी धीअ सां तोखे मलाऊं त लहण न ॾींदुसि। अदा साईं, गुलबानो मुंहिंजी मजबूरी आहे। पर रिश्ता नाता टोड़ण मजबूरी न आहे। जेकॾहिं तोखे खानदान में रहणो आहे ऐं राज बाग सां गॾु हलणो आहे त पोइ गुलज़री न, तोखे शहर बानो सां शादी हर हाल में करिणी पवंदी। तॾहिं वञी तूं राज में रहण जे क़ाबिल बि थींदे ऐं रिश्ता नाता बि तोखे मान ॾींदा। जिते मां चाहींदुसि तुंहिंजी शादी उते थींदी। ऐं ॻाल्हि ॿुध, हीअं अकेलो कोहिस्तान जे जबलनि में न अचो। वरी न ॿीहर अकेलो ॾिठो मां कुटींदुसि। आहियां मजनू असां में पैदा थियो आहे। जंहिं महिल गुलबानो गुलबानो गुलबानो। जेकॾहिं हिकु मजबूर धीअ जी पीउ बणिजी शफ़क़त भरिया कदम भरे मूं वटि आया आहियो, पोइ तव्हांजी हर ॻाल्हि अखियुनि ते, जेकॾहिं न पोइ तव्हांजी का बि ॻाल्हि मां कोन मञींदसि। गुलबानो, मां तुंहिंजो पीउ आहियां। मूं तोखे कॾहिं बि मां ऐं पीउ जे प्यार खां महरूम नाहे रखियो। मां बणिजी मूं तोखे पालियो ऐं पीउ बणिजी तुंहिंजे मथे ते शफ़क़त जो हथ रखियो। मूंखे एहसासु आहे त हींअर तुंहिंजी दिलि तां छा गुज़रंदो हूंदो। बाबा, जेकॾहिं तव्हांखे मुंहिंजो अहसासु हुजे हा त माना एलो गंदरा यखी अनेशती हा। जेकॾहिं अॼु मां ज़िंदा न हुजे हा त मूंखे हीअ ॾींहुं न ॾिसणा पवंदा हा। गुलबानो धीअ, मां चाहियां थो त तूं सॼी ज़िंदगी सुखी गुज़ार। इन ई करे मां चाहियां थो त तूं शेर बहादुर सां शादी कर। बाबा साईं, ही तव्हां छा था चयो? ईअं नथो थी सघे। छो नथो थी सघे? हू सुखियो सताबो, इज़त वारो, माइट मिटन वारो, माल मता वारो आहे। पर बाबा साईं, मां त गुलज़रीन सां मोहब्बत कंदी आहियां। खबरदार, खबरदार, जो दुश्मन जो नालो मुंहिंजे साम्हूं वरितो अथई, हू तुंहिंजे भाउ जे कातिल जो भाउ आहे। पर बाबा, हिन में हुन जो कहिड़ो ॾोह आहे? खून त वधीक हिकिड़ो लफ़्ज़ न कुझु चई। दुश्मन जे भाउ जो नालो वठण वारो बि दुश्मन आहे मुंहिंजो। ॿीहर जेकॾहिं हुनजो नालो वरितो अथई त मां तोखे पंहिंजी धीअ न पर दुश्मन सम्झंदुसि। दुश्मन ईअं जमाल ऐं गुलज़रीन खे पंहिंजो दुश्मन थो सम्झां। तोखे शेर बहादुर सां शादी करणी पवंदी, इहो मुंहिंजो हुकुम आहे। पर बाबा, मां हुनखे नथी विसारे सघां। तोखे मूंसां हिकु सौदो करणो पवंदो। छे सौदो? छे बीरा बाबा तरा? तोखे न्यापो करे गुलज़रीन खे शादीअ जो आसरो ॾेई हिते घुराइणो पवंदो। ऐं जीअं ई हू हिते ईंदो, मां पंहिंजी बंदूक जी गोलीअ जी उञ उझाईंदुसि। बाबा साईं, प्यार में सौदा न थींदा आहिनि। दिल जे बदिले दिल ॾिबी आहे। मां हुन सां मोहब्बत कई आहे। मोहब्बत जे साम्हूं ज़िंदगीअ जो हर मक़सदु कूड़ो थींदो आहे। मां हुन जे नज़र में अहिड़ी का बि हरकत करे किरण नथी चाहियां। मां ही फ़ैसिलो करे छॾियो आहे, कुझु बि थिए, मरी वञा, पर मां गुलज़रीन खे पंहिंजे दिलि खां कॾहिं बि कोन कढींदसि। त पोइ मूं बि फ़ैसिलो करे छॾियो आहे, तोखे इते ई दफ़न कंदुसि, पर हुन कातिल जे भाउ जे हवाले कॾहिं बि कोन कंदुसि, कॾहिं बि न। त पोइ हाणे तूं
सॼी उमिरि हिते सड़ंदी रहो हवे जा शुश